बच्चा लोग राम राम। का हाल बा? उम्मीद करता नहीं कि अच्छा से होगा। पढ़ाई लिखाई खेल कूद सब बढ़िया से चलता। थोड़ा घूम फिर भी लिया, एक दो सिनेमा भी देख सकता है, लेकिन अपना करियर पर हमेशा ध्यान आ जौन तरह लगे बा ओकरा से बहुत संतुष्ट। ये बात समझावे खातिर आज हम एगो कहानी सुनाते हैं। ये बात समझ ल कि तहा लगे जौन कुछ बा, रंग रूप कद काठी बहुत बढ़िया बा, ओकरा के सहेज के रखा। अगर आपन तुलना कोई दूसरा आदमी से करके आ खुद के तू छोटा महसूस करता रह तो गलत करता रह। ये काम करे कि ना। हम का बानी, हम का होखेम, का बनेम, हमार नाम कैसे हुई, ये बात पर ज्यादा ध्यान, ना कि हम कैसन लागत आनी, हम गोर बानी, हमार बाल कैसन बा, हमार आँख कैसन बा, हमार कपड़ा कैसन बा, हम स्मार्ट कितना बानी। इस सब बात पर बस खुद के बारे में ध्यान, जौन बा ओकरा के अच्छा से रखा, कोई और से तुलना बिल्कुल ना। यही से आज की कहानी तरह के सुनावे आइल बनी। आई कहानी दूगो बंदर के है। एगो जंगल में तालाब रहे। तालाब में ये बितावे लागल। बच्चा लोग का सीखला? सीख ये बा कि जौन बा अच्छा बा ओकरे के ठीक से रखा, ठीक से रहा। अपना आप के योग्य बनावे के बहुत सारा आधार बा। अच्छा पढ़, अच्छा खेला, अच्छा बर्ताव कर, अच्छा समाज में अपन इमेज रखा ताकि लोग तारीफ करे। ये जो सुंदरता होला उन आदमी के सुंदरता से बहुत अच्छा होला। ऐसे कभी लालच ना, एह तरह के लोभ ना, आ कोई से अपन तुलना ना। ये बात की गांठ बांध के रखना। आज की कहानी इतने। दोबारा हम आए एगो और नया कहानी सुने।